रावाला रावाला गाडे गाडे राहताव का नका असं पकडे बने वजन या वजन रावाला दाला पदे रोटे टेक्स और कोंडा दस्ता पलास न बांधू नका रावाला गाडे रखा गाडे रावाला जनाना धसग्या जनाना बंदर बोसवा बंदर उदारे क्या जा वर जा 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 इस्लामाबाद मदवले पदे मरे की बबरानी वरे और माशिने इंसानियत का और मुसलमानान इंसान दर्द करान दिला मरीजान दी और सड़ी मरीज तो तफल से दस गलत कार मत तुमरा तकले ला से पैसा बनी गया कि तो से 19 बोलते मरे के रुचे मंगल दस रोज इंशाल्लाह कसम को तो मोरना माना इंशाल्लाह कम तकलीफ और करे तकलीफ और करे कम मुला कसम दि खैर इधर तक कसम ما كمان نوزه كوري جزء دنا لارسا إسلامآباد تلارسا من كان دمرة كنوتا تاسو گناه كري ما تقول تكليف راه كذا خو ما وامي مكارا سرکاري وني صدقه پیشنو سکی زیګ په خپل حق دی لارې دې ټیکس ورکړي نسې ټیکس ورکړي د بندولو ټیکس ورکړي د بندولو به پیمر کم درڅ به ور کم دا ملک دا د 22 کروڑ عوام دي صحیح دا 22 کروڑ عوام دي څه حق دي چې روډ باندې ایسی صاحب چې موږ دونو تاسو ورشي خپل مسله ورته مشرانو پسې تاسو ولې نه ځئ مشران تاسو غواړئ نه چې تاسو له راځي مشران خېجا ځه ما ته تکلیف ده تا ته تکلیف ده